चौधरी सोहेल सनी जी शाबाश ये हमारे शाबाश है जी है जी है जी है जी नारा रोलेदारी और मारा सोलेदारी ये वाले आ हाय मनु हाय क्या मनु शाबाश मनु शाबाश जी चौधरी सोहेल सनी ऐसा मनु से वोट फिट करो जनाब आओ जी आओ राजा शर्मा मंगलोरा जी चौधरी साहब साहबी साहब चौधरी नवीद अमल बनाए चौधरी फैसल भट्टी जी जरा बंदा ताड़ियां मारे यार चौधरी अहमद गुजर शेर सियालकोट चौधरी फैसल भट्टी चौधरी अमन सोहेल गुजर चार फरवल बिस्मिल्लाह चौधरी फैसल भट्टी से लक्ष्य उधर रईस दौलतल्ला जी और मेरा यार चौधरी नाना गुजर डॉक्टर राजा मेहरबानी किया जी जी गुजर जी और सहयोग से चौधरी अहमद अली गुजर सियालकोट आ गया चौधरी सोहेल सनी फिर आओ जी बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह मोहम्मद नासिर गुजर हाँ जी छवि आ गया आओ जी आओ बिस्मिल्लाह चौधरी अहमद जवान अहमद फरवल चौधरी अहमद अली गुजर चौधरी फैसल भट्टी राजा शर्मा मंगलोरा क्या बात है आप सियालकोट आ गया वो सियालकोट ने गुजरा हाय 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 दरगाह खाने चौधरी अहमद अली गुजर तवज्जो सियालकोट आ गया जनाब हमारे फर्द आवाज चढ़ना से मेहरबानी एमडी अब्दुल्ला बिन सरेद जी चौधरी सोहेल सनी शाबाश बैट्समैन फासिल आवाज शाबाश जलमान शाबाश छवि आ गया शाबाश शाबाश आओ जी बिस्मिल्लाह तशरीफ अपनी हौसला से गए शुक्रगुजार जी चौधरी नवीद अमल बनाए शेरे सियालकोट जरा 200 जी चौधरी सोहेल सनी गुजरा बल्लू साहब जी ये वाला जी दूर से सियालकोट आ गया अहमद गुजर साहब 200 जी इसको बोलते हैं तशरीफ अपनी हौसला में शुक्रगुजार जी अल्लाह पाक सदाबाद रखे मेरी दिली दुआ जी हाँ जी चौधरी फैसल भट्टी चौधरी अमर सोहेल गुजर छवि वाले 500 जी वाला बिल्कुल दबाओ जी सोहेल सनी हाँ राजा अमदाव छीनो जी भट्टी साहब बिस्मिल्लाह इसको बोलते हैं बल्लू भट्टी चौधरी सोहेल सनी शेरे सियालकोट चौधरी अहमद अली गुजर 400 जी छठ मार साटो है जी चल भाई चल मेरा छोड़ा गुजर 400 जी मोहतरम चौधरी बिलावल गुजर साहब आप कुर्सियां वक़ा जनाना चौधरी साहब इमरान का हमारी दानिशमंद जी इमरान गानी साहब मेहरबानी
چودھری صاحب پاسا بہت زیادہ مہربانی جی ہے جی چودھری احمد سید گجر شاہ چودھری احمد علی گجر راجہ اللہ صاحب افشینا ہائے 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 جی سروس والے جناب چودھری نوید احمد بنائے پنڈی گوری سراب دباجی چودھری فیصل جناب بھٹی ٹھیک طرح جنکشن بلے کاکر صاحب آؤ جو مہربانی صاحب دو جی ہاں شاہ گجر شاباش شاہ گجر شاباش شاہ گجر شاباش جی بالو جی سروس والے جناب چودھری سہیل سنی سید جناب چودھری احمد علی گجر شاہ بسم اللہ جڑا والا بسم اللہ جی راجہ سر منو کتنے رہ گیا منو گجرا ہاں جی جی پانچ نعرہ پانچ تنی سوا لاکھ نعرہ حیدری پھر سے چودھری فیصل جناب بھٹی اور جی اللہ رسائی سے بسنا گیا او بلے گرے سرمایو سٹے نظر منو دے منو آنا یا نہیں دماغ جی بھٹی صاحبہ ٹھیک ہے چلو رہے چودھری سہیل سنی ہاں اس کو بولتے ہیں جلا والا گجرا یار علی گجر او جی آئے چودھری سہیل سنی ماشاءاللہ جی جی سرور چودھری احمد علی گجر شریف سیالکوٹ بار بچ گیا ملو بار بچ گئی بھٹی میرا نہیں فیصل جی بالو جناب چودھری صاحب صاحب دولتالہ نوید صاحب مہربانی اور جان چودھری امداد مسیح صاحب مہربانی جی باجرے جلیوہ سے مہربانی مکمل فیضل ہائے سروس والے جناب چودھری احمد علی گجر میری کیلے والا دیا ہے نہیں بڑا ہاں سکو دیر نہ کرو منو دیر آ رہا جیلہ گجرات چودھری محمد اسحاق صاحب فخر تراٹی اور جتنے تراٹی جو سارے مہمان دور دراز جتنے سارے والی بال شوقین بھائی سب بھائیوں چودھری اسرار صاحب کی طرفوں ویلکم اور عبد الغنی صاحب کی طرفوں اور چودھری سنام گجر صاحب ڈبل 5000 روپے نمبر بجی یعنی کہ اگر گیم کرو گے تو 10,000 روپیہ عوام نے سب نمبر جی کتنے رہ گیا ہے نہیں بھائی جب سوچ چودھری محمد علی گجر شاباش 18 انہوں نے ہو گئے 4 مولانا شیخ مائکروفون جیک بسم اللہ الرحمن الرحیم شروع اللہ کے نام سے بڑا مہربان خیر کرنے والا ہے چودھری فیصل بھٹی سنت کونسل کی اور ٹھیک ہے آپ شوٹنگ والی بال مقابلے واسطے چودھری نوید احمد بنائے آپ پیٹی کو یہ ہر سیاسی کون کے کلاس سامنے بندی ہے وہ بندی ہے اس کو بندی بولتے ہیں کیا
चौधरी सैन सनी साहब की आवाज ली चौधरी अमर सैन क्या बात है साहब चौधरी सियालकोट का लिया चौधरी आबाद अली की तरफ जिला सियालकोट है मतलब साहब ड्राइवर सारे से खराब चौधरी आबाद सोयल गुजर क्या चौधरी आबाद सोयल गुजर चौधरी आबाद अली की तरफ जिला सियालकोट जी में चौधरी अमर जी क्या बात मैं तो चौधरी फैसल राजा फैसल साहब अफशीरा क्या बात है चौधरी अमर शरीदार ईरानी तरफों हेरा में नावली और इंशाअल्लाह 14 तारीख को चौधरी शरीदार चौधरी नवीद अहमद चौधरी बाबा ने हां हो गई वो पिंडी बोलिया ले भट्टी साहब पिंडी बोलिया ले करो सब बारी तवज्जो तजर्बा बहुत सारे ग्राउंड क्यों बताया उधर फिरदा बवीन ग्राउंड क्या बात है लोग सब क्या बात है चौधरी नवीद और पिंडी फैसल चलकर फिरा देखो चौधरी फैसल परवेज भट्टी वो गावड़े पर सरदार सरदार चौधरी अपने पास से पूछो हर पास से हमारे खड़ा का सवाल तवज्जो चौधरी नवीद हां ये भट्टी हां बहुत ही अच्छी गेम चौधरी फैसल ने भट्टी जिला चिरो तवज्जो चौधरी दी हमने टी रिवाज देखनी है उसे अड्डे दे खलते हैं खड़ना किधर यार थथे आया यार चौधरी सोहेल सनी और थथे आए चौधरी थथे बेचण वाला केड़ा केड़ा फिरदा है ओदरी एक कुत्ते लिया जनाब चौधरी बरसरी का शीर्ष फकरे तो हुआ बात सऊदी अरबिया इस मिलादी मदरसा बार मैंने कहा वॉलीबॉल ग्राउंड जनाब वॉलीबॉल ग्राउंड में बहुत खुश होते हैं चौधरी फैसल तपी चौधरी अमर सोहेल गुजर क्या बात चौधरी अमर सोहेल गुजर चौधरी फैसल चौधरी नवीद अहमद
बाल ना मार हुआ बेटा खा रहे जनाब अफिस्तान सेक्शन में इसका मेहरबानी राजा अब्दुल साहब चीना आउट या मल्लू बोलो नहीं ना आउट छोड़ो इस हद मामला का तहसील साहब चीना दोनों संसदों की का नाम साहब शुक्रिया क्या बात दी शायद मगर स्वाति बोलो और यहां पर निकल सब अब्बो चंगे खेड़ने हो यार अब्बो चौधरी हमारे तू केड़ा से 500,000 देता है हां 200 की अंदर YouTube बंद ही है ना चढ़े मैच तू वैसे भी आ रहे हैं जो पूरा करके जा चौधरी हमारे क्या मौजूद शाबाश राजा अब्दुल साहब खेला का भी बाल मारो चोरी का सब साथ हुई का और जाएगा देना तो बोलो हां भाई शाबाश शाबाश चौधरी हमारे विचार बट्टी आना है उधर चौधरी फैसल और बट्टी हाय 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 कोई बात नहीं पॉइंट को राउंड वाली से